जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बने बने हुइहा, कुशल मंगल हुइहा, घर परिवार के तुहर बने बने हुही। त एदे मौसी हर रथिया के बाँचल बड़खा मछरी साग खात हे अउ ठंडा बासी। थोड़ा जादा रांध डारिस दीदी ह, त बच गे रहिस हे। अभी महूँ खाहूँ ठंडा बासी। तुमन खाता के नहीं ठंडा बासी? बोर के नहीं खात हे, इसने सुक्खा। कोनो झी मन बोरे खाथे, अच्छा लगथे, अउ टमाटर के चटनी रथे त। अब एदे रोज के जइसे अंगाकर रोटी बना रहिन हमर घर, त मैं थोड़ा घर म नहीं रहेंव, त अभी आके खात हों। संगवारी हो, एदे हमर कुकरी हर पीला फोरे हवे, लगभग 12-13 ठी होही, करिया रंग के हे, पिरही रंग के, अउ चितकबरी भी हवे। एखर लगभग 2-3 दर्जन अंडा ला खा डालेन, त लगभग 3-4 दर्जन अंडा दे रहिस हे हमर कुकरी ह। अउ एदे मोर ममा दाई हर आलू खनत हवे। अभी लगभग एक दू लाइन ला खने हवन अउ दो साइड खने हवन, उंगली जात हे तेन साइड, बाकी बाँचे हवे। उधर हर प्याज लगा हन, आधा दाई मतलब मोर अम्मा ह खने लागे रही, अब वह दूसर काम करत हवे। पहाड़ी आलू आय अउ लाली आलू भी लगा हन। तुमन आलू लगा हा कि नहीं, के बाजार ले खरीद के खाता? काबर कि इसने लगा देहे ले खरीदे ला नहीं पड़े। संगवारी हो, एदे मोर भांची मन छरिया ढीलत हें। एक झी भांची मन कोरबा जिला के हरदी कछार गांव के नाम हवे, उहें के आय। अभी आ हवे दीदी घर, मतलब अपन मौसी घर। एखर अम्मा अउ मोर बगल के घर के दीदी हर एके बहिनी आय। इमन लगभग अभी 12-1 बजत हे, अभी इमन चराए ला लेगत हे। अब इमन भात साग खा के ढीलत हवे, अउ छरिया ह भूख मरत हवे। पता नहीं इमन अभी भात साग नहीं खा रहिन त केतका नेत हालत रथे चिखर। संगवारी हो, एदे मोर दुनों संगी मन कपड़ा लेहे आ हवे। एक झी बाबा लाज लागत हवे, त अपन आँखी मुँह ला ढाँकत हे। अउ एदे एक झी ह अपन चेक करत हवे, मतलब ठीक होवत हे कि नहीं, मतलब ढीला कड़ा। एक झी संगी ह बतावत जात हे, जेन लेवत हे तेला, कि इसने मोड़ के पिहरे जाथे करके।